हेलो चाकराणी बंगाली धन मु कहूଥିଲି ଯେ ବୁଢାଟା ଘରେ କିଛି କରେଇ ଦଉନି ତାର କାଟେ ଆସୁନ आज मोटा बुढ़ा बंगाली कोठी बासन आछी आ मत अध घंटा हेलानी बसैलेनी एठी कहिलो मु किए हाथ को भिम्बार भिम्बार बासना होची ए बंगाली वाओ तमे चिंदौछ बस तू तळे कोन पुछा बाछु बसी ऊपर बस जल्दी बोलो हमें फिर प्रधान घर को जाबे सब बेले खाली एक काम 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 देख बंगाली तो पे मु कोन वाओ केक तेरे के मु चामच टाणे बोले टिके रही था ठीक है हट चम्मच केनु दरकार आज बंगाल मन बेसी गोटे चामच रे खाइबो सब गिଳି देलु ओ सॉरी তুমি খাবে কি নাই থাও হে পাপাड़ दो अरे फेलছো কেন তাকে আমি घर के लेके যাবে আমার বিলাই বাচ্চা দুধ খাবে छोट लोग কি বলছো নাই নাই তুমি যে কেকটা খাইলে সেতর কিছু বাহারলানি কি ভারবে বীজ থেলে নাকি बीज बीज अबे केक भीतर मंजी मंजी कोड बाहरिबो तू खाइला बेले के टान टान लागिलानी কেকটা কি টান লাগছে চাকরাणी मुद्दी रखिथिले सेतरे तते प्रपोज करिया पई মানে আমি মুতি খালেছে নাকি আমার পেটে মুতি আছে मर